Mixed by Hari Shankar and Suresh. कहाँ अकेल्ला अकेल्ला बरात जात हस भाई? अरे कहाँ अकेल्ला भाई, मोर लंबा परिवार हे, जानथस ना, चाची चाचा फूफा फूफा हवा गा। हाँ, लेगबे ते नहीं लेगस? चल ना बैठ, चल। चल। ले ना, चला ना यार। ले न, मैं धुकत हूँ गा। अरे ले चल। चल ले चला, मैं धुकत हूँ। चल। अहू साइकिल में हवा नहीं है साले लगा। ना बन गया है। DJ mixed by Hari Shankar and Suresh. ये घर हरा काका? हाँ, वही घर हरा, चल तो। यही तो साइकिल खड़ा कर दे, है ना? हाँ। चल, चल, खड़ा कर दे। यही घर हरा, चल अंदर जाबो अब। हाँ, चल। या, वो आवत हे सगा मन ह। फिर आवा सगा मन ह, पंखा वंखा चलो, फिर बैठबो, है ना? तोर मया म वो। फिर ये बैठो, तुमन बैठो, मैं बाबू बुला के आवत हूँ, है ना? बैठो, मैं आवत हूँ, बाबू बुला के। पंखा वंखा भी नहीं लगाया था, हाले यार। कंजूस ससुर बनाए बाबू। अरे, अब आज का इससे तो घर में बना दी, तो घर में नहीं बना दी। हाँ, इतना गर्म देखना है, तो धुक ना यार, तो कैसे नहीं धुका था मोला? अरे, मैं धुक के होगा। अरे, ले धुक भाई। धुके पर तो आ हम। धुक, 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 गर्मी लगा, देखा था, पंखा वंखा नहीं लगा, खिड़की डाले, हवा नहीं आती। हाँ। बढ़िया लगा था। बाबू। हाँ। ओ सगा मन आ गे हे, त चाय नाश्ता बर कहात हे। ले ना हो, व्यवस्था हो गे हे, लेके जाए लगी हे दे। हाँ बाबू। हाँ। अउ सगा मन बर कुछ व्यवस्था व्यवस्था त? ले तो पूछ के बताबे, उसके हिसाब से हो जाई व्यवस्था, सब रखा है व्यवस्था मन। हाँ बाबू। हाँ, ले, ले। चार जना हे। चार जना हे? हाँ। ले न तो लॉकडाउन के समय चलत नियम के पालन करे लगही। ले। लेवा फिर सगा मन ह, नाश्ता वास्ता फिर करो। नाश्ता वास्ता करबो आराम से, चाय बनाते फिर वो पी के रिलैक्स करेंगे। अरे पंखा वंखा चालू लगाओ यार। अरे लाई, अरे अभी नवा घर बने बाबू, पंखा वंखा। खाए बोले बर आए हस का रे, अपन ससुर के पान पर। अरे खाए फिर मैं बुला के ना यार। पाँव पड़त हँव गा। खुश रहे, खुश रहे। ये लड़की के भाई बड़े। हाँ, एक बार पाँव पड़ लेते हैं। हाँ, खुश रही बाबू, वो बढ़िया। हाँ, सब बढ़िया। ले फिर नाश्ता वास्ता फिर करो, कुछ व्यवस्था करके बना, व्यवस्था चलथे नहीं। हाँ, चलथे, मला पूछ नहीं, मला पूछ नहीं, मला का चलथे बता दो रे। चलथे नहीं व्यवस्था व्यवस्था। चल फिर आवत हन। चल। तुम नाश्ता वास्ता फिर करो। हाँ, हाँ। त बाबू, हाँ। व्यवस्था व्यवस्था हा बोल दे सगा मन, हाँ। हाँ, हाँ। तो पिए पाए के जुगाड़ उगाड़? जुगाड़ हेवय का, मुंह को रखा है। त कोन जगह बाबू? वो घर के छज्जा में रखा है, देख लेबे। हाँ बाबू, हाँ, ले लात हूँ मैं फिर। हाँ, हाँ। डिस्पोजल नाश्ता वगैरह ये मतलब चखना वगैरह की व्यवस्था कर लेबे। हाँ बाबू, हाँ, हाँ, मैं कर लूँ, हाँ। हाँ, जा देख ले जा। लगथे यार, मोला दमांद बाबू दरबार मा कइसे लगथे, व्यवस्था के बारे में कहत रहिस दोस्त मन ला। पता नहीं का सोचत हे, अब लड़का पूछे लगही का हे व्यवस्था ओकर। अइसना करे त लड़की तो भी परेशान हो जाए, जीवन कइसे काटही अपन। कमाथे धमाथे नहीं, पीथे खाथे ज्यादा, देखे लगही। आ बेटा, आत रे। हाँ बाबू। कइसे दमांद, कइसे व्यवस्था बारे में कहत रहिस हे, त तोर जानकारी लेथे का व्यवस्था हो? का पता बाबू, वो मुँह उसने लगी सब हाव इसे की इसे, लेकिन वो नहीं लगत हे, वो अगल बगल लग किहिस हे। तब पहले से देखे लगे रहे लड़का, तो पता करते हो, दरबार का है, कैसे है? नेवते पे ध्यान नहीं देन बाबू। त ले, जा, आप देख ले, जैसे भी है, बना निपटाई मन ला। हाँ, हाँ। है ना? हाँ। चल ले जा, लेके जाओ, उतारा मन ला, मंगा ले चखना वगैरह जो भी है। हाँ बाबू, हाँ, ले लात हो ना, हाँ। हाँ। ओ, सगा मन ला में दे, चखना वखना हे, आलू, आलू, पीठा पत्ता, है ना? फिर व्यवस्था से कुछ पिया, मैं आवत हूँ। हाँ। बाबू मेर ला। चल, ठीक है। हाँ। कइसे हे बे, ससुर ह चूरी, दारू अउ चखना लाए हे, डिस्पोजल ल भुला गे। अरे भैया, ओकर दिमाग उमाग नहीं हवय, पंखा नहीं लगाए हे, देखत हस, वो डिस्पोजल ला कहाँ याद रखही? बहुत पी पाट गे, तइसे लगत पहिली को। तभे तो एक कन्ना लगत हे दे। लगत हे, पहिली पी रहे हवय, जाओ तुम मन पी लो, पीहू तो फिर भाई। चल ले, स्नेह ले, मार ले। के देख तो का चीज हे तेला। ले धर चखना ला। ले, धरा तू। पी के देखत हूँ, काय के ते। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। ये तो माटी के जी। अरे पियो, पियो, बैठ के पियो, जावा, जावा, तुम अहो, जावा। थोड़े मारबे। अरे नहीं पियो भाई, नहीं पियो। मार ले का कोई। नहीं पियो, नहीं पियो मैं। हाँ, मत पी, अभी फिर मंडप में बैठबे। दे दे, चखना दे तो। लेवा खावा। मोला भूखा ना भाई, तुमन गर्मी लगत पियाई को बिता दे का तुमन यार। अरे, इसने करो का तुमन बरतिया लहा था तुमन ला मैं। गंगा धुका था ना, जल्दी धुका भाई, गर्मी लागत हे। लेवा पियाओ जी, पियाओ। मारे। पिया, पिया, ढक्कन लगा के रख ले साले, मतलब, ओती बर आही दे दे, बाद में हाँ, ले, हाँ, बाद में पीबो। हाँ, जाके टेम्पू को रख दे। हाँ। तीर में रख दे। ले, चखना ल खा ले, नहीं पिए त। अरे, दे भाई, मैं खा ले, थोड़ी सी, मतलब, भूख लागत, साले, के बजे भात आ गई। कैसे बेटी? बाबू के छोड़ के नहीं जाओ। काबर जाए लगी? छोड़ के नहीं जाओ। जाए लगी बेटा, नियम हे यार, ये हे कि परंपरा हे यार समाज के, मतलब जाए ला पड़थे। ठीक हे, चुप हो जा, देख ले जैसे भी हे। ठीक हे, चुप हो जा, रो मत, रो मत, रो मत, चुप हो जा, रो मत, चुप हो जा। तैयार हो जा जल्दी, दमाद बाबू मन आगे, सगा समधी मन ह। ठीक हे, विदा के समय निकलत हे, अब रात 12 बजे से पहले जाना हे, मंगलवार लगने वाला हे। ठीक हे नोनी? हाँ। ये देखो ना। हेलो। हाँ बहनी, ये बराती मन आ गे। अरे सजा संगत। अरे तेरे पूरा आ गई थी रे। हाँ। चल, चल, घबरा। ले ठीक हे बहनी, मैं संभाल रही मरे। ले ठीक रहे, हाँ। जोनहर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा घुंघरालू बाल हे। जोनहर देखे कहे का गजब के माल हे। ये तो सही फोन आवत हे जी, का करबे? अरे, हेलो, हाँ कांति, हाँ। अरे, नेवता दिया थी तेरे को, नहीं आई थी नेवता? ले ठीक बहिनी, ओकरे बर लगा हूँ नेवता, तेरे फोन उन नहीं उठा के। हाँ, फोन ला कैसे नहीं धरत हो? चल ले ठीक, बराती आगे आवे, जल्दी आ जा। बाबू, वो पंडित ला बुला रहे हैं, पंडित आ गए हैं। ले तो चलो, चलो, का देरी तो चलो, बैठा, चलो। हाँ बाबू। वो दो ही है बाबू पंडित। ले, और ले। पंडित जी प्रणाम। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। अंदर की तरफ चलो महाराज, चलो, हाँ। अंदर की तरफ आओ। अंदर की तरफ की व्यवस्था मतलब। ये कुछ है? हाँ, हाँ। तीन। फिर पंडित मन आप मन बैठो, है ना? हाँ, ये व्यवस्था है का? हाँ। हाँ, ये व्यवस्था है, मैं बैठो। ले चल, व्यवस्था में गए, हम करत हूँ। हाँ। तीन। फिर ले महाराज, फिर ते बैठ, फिर मैं आवत हूँ, है ना? हाँ, हाँ। ले, ठीक है, व्यवस्था उवस्था देखा तुमन, हाँ? हाँ। मैं जरूरत है पूरा, हाँ? हाँ। ठीक है। हाँ। चलो। कौन गाँव के बेटा आप मन है? मारो के गाँव है। मारो के गाँव? हाँ। राज साहू जानता कि नहीं? जानता, जानता। अबे, किराना दुकान है, बड़ जगह। हाँ, वही तेरा वाला हमर पड़ोसी हो। हाँ, हाँ। हाँ। वही तुम्हारे सब एक ही में लिखते हैं। ऐसे? हाँ। हम जरूर बताऊँ ना, मैं लाऊँ तो महाराज। हाँ, ले बता दे, रोशन, अरे, इसे की के? हाँ, हाँ, जान दे रही। हाँ। ले, सैनिटाइजर लगाए बा? नहीं लगा, दे महाराज। ले लगाए। दे, वो दे महाराज। अब हमारा लगा लो रे। थोड़ा बचा था ना, कहीं से हाँ, ये है बेटा, ये है। ठीक है। हाँ। अब व्यवस्था ये ना तो दिखे सब है। ऐसे। अरे, हमारे गाँव 25 झन मर के पागल। कोरोना है बा? हाँ, कोरोना है। हमारे गाँव में यार कोई नहीं मरे, हमारे अभी कोरोना में। नहीं, व्यवस्था नहीं बेटा, तुम्हारा कौन गाँव है? मारो है का? मारो है, हाँ। हाँ, वो रात एक फिर मोर बारे में इकट्ठा बना दिया। देखा जाके कुछ बता नहीं, लेकिन तोर बारे में अभी तक वहाँ भाई। ऐसे है, हाँ। कुछ भी अपना जानत नहीं, पहली बार मिलती तो देखे। ले, ले, तो नाम लूँ ना तो बताही तो ठीक है, ठीक है? भारी टाइम कर बेटा, भारी टाइम हो गया बेटा, जान ले, कौन बुला रे? अरे देखो भाई, गर्मी लगा। अरे सगा, सब ये आपका? हाँ, कैसे महाराज? अरे भारी टाइम हो, दूसरे दिन जाना है, जान ले, कौन बुला देते, काली कर निपटा देता। ले, मैं चेक करके बुला हाँ, ले, जल्दी व्यवस्था उवस्था बना भाई। हाँ। फिर मालूम हुआ खाए लेके मतलब। चलो बेटी, चलो। चलो, सगा मन आ गे हे। ओती बैठ बेटी, ओती बैठ। हाँ, खुश रह बेटी, खुश रह, खुश रह। ओ पार बैठो। चलो, सगा मन बैठो, ओ पार चलो। ले बैठो, लाइन से बैठो, इधर बैठो। हाँ। का नाम है नोनी तोरो? चमेली। चमेली नाम है, ले बने नाम हवय। लइका बने हवय नी, मोरे गाँव तीर के हरे, मोर पार्टनर के दोस्त हरे ये। तोर मया म वो। बेटा, शादी में तो व्यवस्था बना। अरे महाराज, भूल गए। ले, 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 लगा ले बेटा। ए, तहूँ लगा, लगा। तहूँ लगा दोस्त। हाँ, हो गया बेटा, ठीक है। ये ले मंगल है, का कहिथे रे? ऐसे लगाथे तो का कहिथे? टीका। टीका है, मंगलसूत्र भर दो। ठीक है। ये ले फूल लेवा जी, तुम ना छाता। ये ले। ठीक है। ये ले। अब जयमाला के सिस्टम नहीं है, है ना? एक दूसरे गला लगा के तुमन ह जेन भी करना है, तेन कर ले रहा, है नहीं? ठीक है। बहुत टाइम होवत हे हमन ला, है नहीं? अब ज्यादा काम करने से ज्यादा झमेला में नहीं, अब थोड़ी चार मंत्र पढ़ देथन, ओकर बाद हाँ संपन्न कर। ले, एकदम मतलब खाए पिए के व्यवस्था बनवा दो ना। ठीक है। खाए पिए के व्यवस्था वही करे। हाँ, नहीं, नहीं, अकेला हाथ कर, हम पहले सब मंत्र कर देथन। हाँ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज, डंगरी मंगल मंगल सिंह मंगल मंगल मंगल। 51 रुपये लगा बेटा, हमारे 51 में डाले लगे थोड़ा। हाँ, ले चल, ठीक है। वो चेला चपाटी में नहीं आएगा। ले चल, ठीक है। अब आगे मंत्र पढ़न दे, ओम लंगल से मारा माचे आए आए आए। चलो बेटा, तुमन से ना जावा, खावा पिया हो गया, तुम्हारा शादी संपन्न हो गया हवय। ठीक है, चिंता उंता मत लेबे। हाँ। अरे, हाथ लगा तो ठीक है ना? अरे, हमर दोस्त है। ये दोस्त ऐसा लग रही है बेटा। हाँ। हाँ, ले भैया, दोनों झन तुमन हा पाँव पड़ लो, दोनों झन तुम्हार सियान के, ठीक है? हाँ, हाँ। हाँ। चल। जाओ बेटा, महाराज के पाँव पड़ लो। ए, खुश रहो बेटा, तीन चार झन लेकर जाओ। और सियान के जरूरत पड़ रहा ना। हाँ। ले चलो, विदा हो, एक पार्टी हो गए, चल, मिक्सी मार मार तो देना है। हाँ। चलो, चलो, हाँ, हाँ। चलो, चलो, ले चलो। ले हो गए, समझे महाराज? अब हाँ। ज्यादा हो गए, विदा हो गए, काम करते हैं, हाँ, महाराज, है नहीं? हाँ। आज के भीड़ भाड़ कर सही बात में है। हाँ। तो व्यवस्था उवस्था बनाए, कुछ ले करते हैं। ले ना, जल्दी खाना पीना की व्यवस्था करो, तो ले, ले, चल, ले, थोड़ा बहुत खाना वाना खवा दे, हाँ। लेकर फटाके हम बैठे बाहर में। हाँ, हाँ, ले, ठीक है। हाँ। चुप हो जा बेटी, चुप हो जा, जान लगी, जान लगी, चुप हो जा, चुप हो जा, चल, चल, चुप हो जा। ये देख लो, लो, बच्चा। जान लगी बहनी तोला। ले चल, ले चल दमांद बाबू। चल त फिर। चलो बस, तुम्हारे रोड में मैं साइकिल धर के आता हूँ, है ना? साइकिल में चल, हमन एमा आथन, ठीक है? हाँ, चल ले भाई। चल। चल, बैठ, चल। ले देख के बैठा। मैंने बैठ जाए तेरी। चल ठीक है बेटी।